नारायण वासुदेव। हिकिड़ा भगवान जा भक्त थिया जिन जो नालो हुयो रामदास। बनिया हुया, बनिया रामदास उन्हनि खे चवंदा हुया। भगवान जा ॾाढा भक्त। विशेष उन्हनि में कहिड़ो गुण हुयो? संतनि सां ॾाढो प्रेम कंदा। संत सेवा उन्हनि खे ॾाढी सुठी लॻंदी। खूब पंहिंजे घर में भंडारा हलाईंदा, संतनि जी खूब सेवा कंदा। हिकिड़ी व्यापार करे ॿिए नगर मां वापसि पिया अचनि त जेको व्यापार करे आया त उन माण्हू उन्हनि खे न खूब सीधो सामान ॾिनो। पहिरियों ईअं थींदो भाई, अॼुकल्ह जीअं धन वठंदा आहियूं बदले में कुझु ॾेई करे धन मिलंदो आहे, त पहिरियों कुझु ॾींदा हुयासीं त बदले में उहो बि कुझु ॾेई सघंदा हुया। त उन राशन ॾिनो खूब, चई भाई उहे तव्हां वटि संतनि जी सेवा हलंदी रहंदी आहे, राशन खणी वञो। ठीकु आहे भाई, ॿिए नगर मां पंहिंजे नगर अचनि पिया राशन खणी करे। ॾाढो सामान हुयो, ॾाढी तेज गर्मी, ॾाढी तेज उस हुई। अचनि पिया, भगवान जो नाम मुख में, संतनि जी सेवा हुई हथ में, प्रेम सां अचनि पिया त भगवान आया उन्हनि वटि। भगवान भी हिकिड़े साधारण रूप में आया। भगवान मनुष्य जो रूप धारण करे चवण लगा, सेठ जी, सेठ जी काॾे था वञो? चई भाई मां फलाणे नगर तो वञा पंहिंजे घर। चई मां बि तो ओॾे तो वञा, मां ॾिसां तो तव्हां वटि ॾाढो सामान आहे, भले चओ त थोड़ो मां खणाए वठां। चयो हा तुरंत भाई अच खणाए भाई, ॾाढो सामान आहे मूं वटि। भगवान वो सामान खयो। छो खयो? भगवान चाहे ना तो उन्हनि जे लाइ कोई व्यवस्था न पिया करे सघनि। कोई घोड़ा गाड़ी मोकिलना, हलो ॿियो कुछ न, त भगवान ॿियो कोई पंहिंजो सेवक मोकिले छॾना, वन भाई उन वटि सामान ॾाढो आहे, तूं सामान खणी करे घर ताणी पहुचाए। पर भगवान पाण आया। छो? छो जो भगवान चवनि था जेको आनंद मूंखे संतनि जी भक्तनि जी सेवा करण में ईंदो आहे, उहो आनंद मूंखे ॿियो कहिड़ी शइ में बि न ईंदो आहे। चओ हरे राम। हिकिड़े भक्त भगवान का सवाल कयो कि प्रभु हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, तव्हांजा 4 हथ छो आहिनि? हर माण्हू खे ॾिसूं था सभिनि वटि 2 हथ आहिनि, पर तव्हां वटि 4 आहिनि। ॾिठा अथव भगवान जा 4 हथ आहिनि? हा था कयो, भगवान दर्शन ॾिनो आहे छा? भागन वारा आयो भाई। पर ठीकु आहे, विग्रह में कॾहिं फोटो वग़ैरह में कंहिं पिक्चर में ज़रूर ॾिठो हूंदो कि भगवान जा 4 हथ आहिनि, 4 भुजाऊं आहिनि। कंहिं भक्त पुछो प्रभु तव्हांजा 4 हथ छो आहिनि? जबकि ॾिठो वञे त लुकिंग वाइज ॾिसण में बि त 2 ई सुठा लॻंदा आहिनि। हाणे तव्हां वटि कोई 4 हथ ॾेई छॾे तव्हांखे सुठो लॻंदो? हीअं 2 हथ हवा में उॾे वई तव्हांखे सुठो लॻंदो? त भक्त पुछो भगवान सुठा बि ॾिसण में 2 लॻंदा आहिनि, पर तव्हां 4 लॻाए वेठा आहियो, छो? तॾहिं भगवान जे अखियुनि में बि अश्रू भरिजी आया। भगवान बि भावुक थी विया, चवण लॻा भाई तूं सही तो चए, पर मां 4 हथ हिन जे लाइ रखिया आहिनि कि हिननि 4 हथनि सां मां पंहिंजे भक्तनि जी संतनि जी सेवा करे सघां। कोई हथ खाली न रहे। ईअं न थिए कि भाई संत वटि कोई वधीक सेवा हुजे ऐं मुंहिंजे 2 हथनि सां न थी सघे। जबकि भगवान चाहिनि त हिकिड़ी उन्हनि जे अखियुनि जे इशारे सां प्रलय थी वञे, नई सृष्टि जी रचना थी वञे, पर भगवान चवनि था मतां न 2 हथनि सां मां पूरी सेवा न करे सघां, तॾहिं मां 4 हथ रखिया। चओ राम। अहिड़ा भगवान आहिनि पंहिंजे भक्त जे लाइ, पंहिंजे संत जे लाइ। त भगवान आया अॼु साधारण रूप में। भगवान वो सामान खयो संत जी सेवा जे लाइ। रामदास सां गॾु भगवान हलण लगा। रामदास पंहिंजी मौज में भगवान जा भजन ॻाईंदो ऐं पंहिंजी धुन में हुयो। भगवान तकड़ो तकड़ो हली हली करे हुनजे घर बि पहुची विया, सामान बि रखी छॾियो। हो रस्ते में ई आध रस्ते ते पहुतो आहे न। विचार करण लॻो भक्त कि भाई हे केरु हुयो जेको अचानक आयो, वरी सामान बि वीचारे खणायो आहे, परिचित भी ना है, अॻिते भी निकिरी वियो आहे। ईअं त न काॾे खणी हलंदो थींदो भाई, वञणो हुयो रायपुर मतां बिलाई न निकिरी वञे, ईअं न थिए भाई अॻिते निकिरी वञे। घबराहट भी थी, चिंता भी थी कि मतां न हेॾे होॾे थी वञे सामान, या अलाए केरु हुयो, नालो भी न ख़बर आहे, कोई पहचान भी न ख़बर आहे, उनके लाइ मुंहिंजो घर भी ख़बर आहे, अलाए न ख़बर आहे, अॻिते भी निकिरी वियो आहे। पर पोइ तुरंत वीचार कयूं कि मां छो चिंता कयां, मूंसां गॾु भगवान आहिनि, भगवान जी कृपा आहे, चिंता उहे कनि, मां छो चिंता कयां। बस इहो वीचार करे वरी भजन करण लगा। थोड़ो ई अॻिते वधिया त मन में इच्छा थियनि कि भाई जल्दी घर पहुंचा, गर्मी जो समय आहे, घर वारी सां गॾु वञी मिलां, भोजन वोजन खाराए, कुछ रोटी वोटी खाराए, बुख भी ॾाढी लगी आहे। अॼु रोटी में अगर कड़ी मिली वञे, हाँ कथा में लिखियल अथव, भक्त सोचो कि अॼु भाई वञा ऐं घर में बढ़िया कड़ी मिले ऐं फुल्को मिले, कड़ी और रोटी मिल जाए
त पोइ बस मजो अची वेंदो भाई। एतिरो वीचार कयो, भजन कंदे कंदे घर पहुतो, ॾिठई त घर में पूरो सामान पियो आहे। केर रखियो भाई? चई अरे वो जेके तव्हां नौकरी ते रखियो आहे। घरवारी चवण लॻी उहो ई जेको नौजवान छोकिरो हुयो कोई, मूंखे लॻो तव्हां नयो नयो कंहिंखे नौकरी ते रखियो अथव। चई मां त कंहिंखे न रखियो आहे भाई, उहो वीचारो राहगीर मिली वियो। चई हा उहो ई सभु सामान रखियो, ॾाढो सुंदर पियो लॻे, ॾाढो बढ़िया। चई नालो वालो कुझु ॿुधाई? चई हा श्याम सुंदर चए पियो नालो। ॾिसो भगवान सभु ॿुधाए वेंदा आहिनि, हिंट ज़रूर ॾेई वेंदा आहिनि। हा श्याम सुंदर ॿुधाए पियो नालो। चई अच्छा इहो सामान रखियो चङी तरह, कुझु हेॾे होॾे त न कई? चई सभु त बराबरि पियो आहे, ऐं इहो बि चई वियो कि सेठ जी जल्दी अचेव था, कढ़ी ऐं फुल्को ठाहे रखिजो। चओ हरे राम। एतिरो ॿुधियो त जार जार रोअण लॻा। इहो बि चई वियो? हा चई सेठ जी बसि पहुचण वारा अथव, उनजे लाइ तव्हां कढ़ी ऐं फुल्को ठाहे रखिजो, उनजी इच्छा आहे कि कढ़ी फुल्को खावां। मूंखे लॻो तव्हां ॿुधायो हूंदो हिनखे। जार जार रोअण लॻा भक्त रामदास। चवण लॻा अरे वो श्याम सुंदर ॿियो कोई न भाई, टिनिनि लोकनि जो मालिक हुयो। जार जार रोअण लॻा। घरवारी चई रो छो था? त भगवान तव्हां ते विशेष कृपा कई आहे, जंहिंजे लाइ भगवान आया उनखे त दर्शन ॾिनो कोन, तोखे त दर्शन थी वियो, मूंखे त भगवान कॾहिं दर्शन ॾिनो कोन। ॾाढो रोअण लॻा। उन ॾींहं खां पोइ भगवत प्रीति अञा वधी वई। उन ई ॾींहुं राति जो भगवान जे ध्यान में वेठा त भगवान ध्यान में अॼु दर्शन ॾिनो। चवंदा भक्त जी चिंता न कयो, मां सदाई तव्हांजे अंग संग आहियां, सदाई तव्हां सां गॾु आहियां। तव्हां खूब भजन कयो, खूब भक्ति कयो, ऐं सभिनीनि खां सुठो गुण जेको तव्हां में आहे संतनि जी सेवा, भक्तनि जी सेवा जो, उहो कॾहिं न छॾिजो। चाहे कोई बि परिस्थिति अचे, उहो सेवा न छॾिजो भाई। उते हिकिड़ी ॾाढी सुंदर ॻाल्हि लिखियल आहे भक्तमाल में, जेकी असां तव्हांखे सत्संग में कई बार ॿुधाई आहे। भगवान भक्तमाल में लिखनि था संत भगवान जे लाइ, चवनि था कोई 60,000 सालनि ताणी भगवान जी सेवा करे। ध्यान ॾिजो भाई, मां दोहरायां तो ये ॻाल्हि। कोई 60,000 सालनि ताणी भगवान जी सेवा करे, उनजो जेको लाभ थींदो आहे उहो हिकु तरफ़, ऐं कोई भगवान जे प्यारे भक्त जो, संत जो हिकु ॾींहुं केवल दिलि सां उन्हनि जी सेवा करे त भगवान उनजो फल हिकु तरफ़ ॾींदा आहिनि। ई ॻाल्हि भक्तमाल में लिखियल अथव। चओ हरे राम। काथे भगवान जी सेवा, उहो बि 60,000 साल। अॼु त कंहिंजी उमिरि बि न आहे 60,000 साल हिन कलयुग में, पर चवंदा कोई सेवा करे त उनजो फल मां ओतिरो ॾींदुमि, पर अगरि कोई मुंहिंजे संत जी ओतिरी सेवा करे हिकु ॾींहुं त उनजो फल मां बराबरि ॾींदुमि। अहिड़ी भगवान कृपा कई त रामदास बि भगवान जी आज्ञा मनी, खूब सेवा कई। कुझु माण्हू हूंदा आहिनि जेके संतनि सां कॾहिं ईर्ष्या बि रखंदा आहिनि, भक्तनि सां। कुझु माण्हू हुया जिन खे हुननि जी तरक़ी सुठी न पई लॻे। राजा खां शिकायत कयूं, चयूं भाई जेको रामदास आहे इन वटि ॾाढो धन अथव, राजा साहब एॾा भंडारा था हलनि हिन वटि, पर हे कर न ॾींदो आहे, राज कर यानी टैक्स न पटाईंदो आहे। कुझु इंक्वायरी विहारियो हिनजे मथां। राजा जांच कई, पर जांच में कुझु न मिलियो। कुझु 2-3 आरोप ॿिया बि लॻाए, उनखे जेल में विझी छॾियो। भक्त खे, भक्त रामदास जेल हली विया। ठीकु आहे, भगवान जी हिन में बि कृपा आहे। चओ राम। इहे थींदा आहिनि भक्त। भगवान जी हिन में बि कृपा आहे, भगवान कोई न कोई करुणा कई हूंदी। ठीकु, जेल बि हली विया भक्त। हाणे ध्यान ॾिजो, ॾाढी सुंदर हिकिड़ी घटना थी सात संगत जी। जॾहिं जेल में हुया अंदर, त कंहिं अची हुनखे ॿुधायो हाल चाल, त चई माई ठीकु आहे? चई मां ठीकु आहियां, तूं ॿुधाए ॿाहिरि सभु ठीकु आहे? चई सभु ठीकु आहे, पर अॼु तुंहिंजे घर में ॾाढा संत आया अथई। रामदास, अॼु तुंहिंजे घर में ॾाढा संत आया अथई। बस एतिरो ॿुधियऊं ऐं रोअण लॻा। चयूं घर में संत आया न, मां हिते आहियां। ओहो, मुंहिंजी घरवारी अकेले कीअं संतनि जी सेवा उते हुजां। जार जार रोअण लॻा, जार जार। ओॾी महिल उन्हनि प्रभु खे प्रार्थना कई, हिकिड़ी नंढी सी शिकायत कई कि भगवान तू मूंखे जेल में रखियो आहे, पर कोई ॻाल्हि न आहे, मूंखे कोई फरियाद, कोई गम न आहे। घटि में घटि हिन महिल त ॿाहिरि करे आ, जेॾी महिल संत घर में आया आहिनि। अॼु मां उन्हनि जी संतनि जी सेवा कीअं कंदुमि? भगवान ते नाराज थिया। भगवान ते नाराज थिया त भगवान जेल में प्रकट थिया उन्हनि जे लाइ। चओ हरे राम। भगवान दर्शन ॾिनो। भगवान चवंदा प्यारा तूं वञ। प्रभु हिते केर बीहंदो? चई अॼु मां रामदास बणजी हिते बीहंदुमि। चओ हरे राम।
भगवान उते उन जे रूप में भी रहा, चवंदा तू वन भाई, तू संतन जी सेवा करिया। ऐं भक्त जी वया, संतन जी खूब सेवा कयूं। वरी कुछ माण्हुनि ॾिसी वतो, ॾिठो त चयूं अरे यार हे त जेल में हुयो, हे ॿाहिरि कीअं आहे? हिनखे त कारागार में बंदि करायो आहे। राजा वटि शिकायत पहुती, राजा साहब हे त ॿाहिरि तो घुमे, तव्हां चओ पिया जेल में आहे। राजा आयो, कारागार में ॾिठई त रामदास हिते भी बीठो आहे, ॿाहिरि संतन जी सेवा भी तो करे। इहो कीअं? राजा खे भी ॻाल्हि सम्झ में न आई। जॾहिं ॿिन्हिनि खे साम्हूं कयूं, यानी भक्त ऐं भगवान जीअं साम्हूं बीठा, त राजा हैरान थी वियो कि भाई हिक ई चेहरे जा, हिक ई नाले जा ॿ माण्हू। जेॾीमहिल आश्चर्य थियो, ॾिसी न पिया सघनि भाई केर केर आहे, सचो केर आहे, नकली केर आहे, केर बहरूपियो आहे। अञा एतिरो वीचार पिया कनि त जेल जे अंदर भगवान उहे अंतर ध्यान थी विया। चओ हरे राम, गायब थी विया भगवान। जेॾीमहिल अखियुनि सां सभिनीनि ॾिठो कि ॿियो कोई न टिनिनि लोकनि जो मालिक आयो पंहिंजे भक्त जी रक्षा जे लाइ, पंहिंजे भक्त जे लाइ उहो जेल में भी रहियो, तॾहिं राजा चरणनि ते किरी पियो संत रामदास जी। चवण लॻो असांखे माफ़ कजो, असां तव्हांखे सम्झी न सघियासीं, पर तव्हां त भगवान जा ॾाढा महान भक्त आहियो। चओ राम। बार बार जेको इहो नज़ारो ॾिसनि पिया, उहे सभु उन्हनि जे साम्हूं चरणनि ते किरी पिया संत जे, भक्त जे, कि वाह अहिड़ी प्रीति, अहिड़ो भगवत भाव कि भगवान उन्हनि जे लाइ साक्षात प्रकट थिया। इहो ॾिसो भगवान ऐं भक्त जो प्रेम। चओ जय श्री कृष्ण।